न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 में, आप मन संग सना, अउ स्वागत हे आप मन के हमर खास कार्यक्रम हमर पहुना मा। हमर पहुना मा हमन फेर लौट गे हन आप मन बर एक नवा पहुना ला लेकर, जेकर मोला नहीं लगथे कि कोनो परिचय के जरूरत हे। तो जी हाँ, आज के हमर पहुना हे छत्तीसगढ़ के संस्कृति के रंग बगरैया कुलेश्वर ताम्रकार जी। ताम्रकार जी, बहुत बहुत स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 मा। बहुत बहुत धन्यवाद, आप मन समय दे तेखर बर, अउ हमर जम्मो सुनैया, देखैया, दर्शक, श्रोता मन ला कुलेश्वर ताम्रकार के नमस्कार, बंदगी, जय जोहार। कुलेश्वर जी, मैं सबले पहली तो मैं ना पूछना चाहत हूँ, हमन दर्शक मन पूछना चाहत हे कि आप मन संगीत के क्षेत्र में कैसे आए हो, कैसे आपके मन में ख्याल आइस कि मोला बनना है तो लोक कलाकार बनना है? का हे, हमर दुर्ग ह बहुत पहली गांव असन रहिस हे। अउ हमर घर के वातावरण भी, हमर घर में ये तीर तखार में मंदिर हे, देवाला हे, गिरजा घर हे, मस्जिद हे, अउ आरती, अजान, घंटी अउ राम रामायण के एक वातावरण हे, हम रहिस हे। अउ हमर तीर में लक्ष्मी मंदिर हे, शिव बजरंग मंदिर, वहाँ रामायण वगैरह होए। अउ आए दिन कुछ नाचा गम्मत, कभी कभी तीखापन देखे ले मिले, अइसन सांस्कृतिक गतिविधि हे। अउ प्रचार प्रसार अतेक ज्यादा रहिस भी नहीं हे उस टाइम। माध्यम रहे हमर रेडियो ह खास। हाँ। तो आप मन रेडियो सुनत रही हो और ओही ले, मतलब, गाना सुन के मन में ओही बेरा आगे रहिस कि मोला कलाकार बनना है। हाँ, काबर कि वो हमर बर आश्चर्य रहे कि आकाशवाणी से काय मशीन आहे, जेमे हमर आवाज ओ बेले आथे, एक जिज्ञासावश, बालवश अवस्था में। तो एक लगाव ओढ़ा रहिस, और रेडियो शुरू से मोर आदत हे सुने के। बचपन से मोर पिताजी भी रेडियो सुने घर में, तो वो आदत हे। वो ये दे मंदिर देवालय के तीर में राम रामायण भी होत रहा है, तो संगीतमय कुछ वातावरण भी रहिस। अउ हमर दुर्ग में, हमर यहाँ तमेरपारा में जो रावण दहन होथे, तेला हमरे समाज के मन, ताम्रकार समाज ही आज भी दहन करथे। अउ हमर ये मोर ममा गांव ये हे, दुर्ग हे। अउ मोर खास गांव धमधा रोड में हे, नंदकट्टी करके, वो मोर बबा गांव रहिस हे। अउ ये दुर्ग ह ममा गांव हे। तो हमर यहाँ हमर नाना जी भी रामलीला, राम सप्ताह वगैरह में पाठ वाठ घलो करें। अउ आज भी हमर ताम्रकार समाज ही यहाँ के दशहरा ला मनाथन हमन। हाँ। तो ऐसे वातावरण भी रहिस हे हमर घर के। तो वो तरफ एक लगाव घलो होइस, रुझान होइस। हाँ। तो बचपन ले ही आप मन के, मतलब, एक प्रोग्राम करे के रहिस के आप मन कुछ दिन बाद करे हो? मतलब, बड़े होए के बाद आप मन प्रोग्राम शुरू करे हो कि बचपन ले ही प्रोग्राम करत हो? ये हम छठवीं सातवीं में रहे में, हाँ, 74-75 सन रहिस होही ये टाइम। तो वो टाइम में, हाँ, ये डहर अग्रसर होए, स्कूल हमर गैदरिंग वगैरह होए, तेन में हमर गुरु मन आए, बड़े भैया मन सिखाए बर आए, बड़े मन आए, डांस हे, गायन हे। तो नजदीक हमर और प्राथमिक शिक्षा सुभाष स्कूल में होए हे, अउ मोर मिडिल क्लास, हाई क्लास स्कूल महात्मा गांधी दुर्ग में होए हे। तो उहाँ मोर गुरु मन रहे, वो मन कुछ, वो टाइम हमर बरसाती भैया जी रहे, गायत्री मिश्र जी रहे। हाँ। तो ये रेडियो के हमर कार्यकर्ता रहिन, जेला बरसाती केसरी प्रसाद वाजपेयी कहें। तो वो दादाजी रहे, तो उखर मन से हमर जो स्कूल के गुरुदेव रहिन, मोर प्रीत राम डूंगरे, वो एक अच्छा साहित्यकार भी रहिन, कवि भी रहिन, तो उखर मन से संपर्क रहिस हे। तो वो माध्यम से भी स्कूल मन में आए मन। अब उही में केदार यादव घर रहे, बड़े भैया केदार यादव जी के घर रहे उही मेर स्कूल में। तो ओहू मन ला एक कलाकार कभी कभी देखे सुने मिले और रेडियो में घलो देखे सुने मिले। तो वो मन हमर गैदरिंग में घलो स्कूल में सालाना दिवस मनावन, तो ओमे सिखाए उखाए ला आए। हाँ, तो गैदरिंग से ही मोर स्कूल ले ही मोर शिक्षा हा या एकर डहार झुकाव हा कलाकारी डहार होइस। और छोटे छोटे ड्रामा भी लिखंव। हाँ। छोटे छोटे ड्रामा मन भी लिखंव। आज भी दूरदर्शन अउ रेडियो में छोटे लघु ड्रामा हर एक आथे शिक्षाप्रद, अंधविश्वास, रूढ़िवादिता के, अउ वैसे लोक किंवदंती कथा मन के। काहे के अंधविश्वास त लोगन म कूट कूट के भरे हे, अभी तक जागरूकता नहीं आ पाए हे। हाँ, आज भी हमर छत्तीसगढ़ ह बहुत सी चीज से वंचित हे। अंधविश्वासी लोग आज भी हैं। अउ खास बात ये है कि हमर यहाँ सहज सरल, सहज आदमी मन रथे। यहाँ ज्यादा छत्तीसगढ़ में वो वैसन टाइप के आदमी नहीं रहे। ममतामयी हे हमर छत्तीसगढ़ के धरती, यहाँ के लोगन, यहाँ जनता जनार्दन। मैं ये समझता हूँ। हाँ, त हमन देखे हन आप मन एल्बम भी बनात हव। अपन एल्बम कब ले बनाना शुरू करे? आप मन कैसे सोचे कि मोला एल्बम भी बनाना चाहिए? एल्बम हा तो बाद में आइस, पहली रेडियो में गेन हम। हाँ, हाँ। काबर के रेडियो शुरुआत रेडियो ले होइस हे। प्रचार प्रसार शुरुआत रेडियो में होइस हे। तो वो एक ऐसे आश्चर्य होइस। तो बरसाती दादाजी आए रहिन हे। हाँ। हमर दिल्ली दरवाजा हिंदी भवन कथन वहाँ। तो हमर एक बालक भगवान रहे, उनकर 50वीं वर्षगांठ मनात रहिन। तो ओमे मोला कुछ गाए बजाए के अवसर मिलिस, तो ओमे वो सुनिन गाना ल मोर, भजन वजन कुछ रहिस हे, याद तो नहीं आते, मगर कुछ ऐसे अवसर मिले रहिस तो। हाँ। सुनिन तो तुम्हारा गाना, आवाज अच्छा है बेटे, हम रिकॉर्डिंग करेंगे तुम्हारा यहाँ, तो कोई गाना एक आध तो सोच के रखना। तो ऐसे टाइप से ओखर वहां से जुड़ाव होइस। अब वही दिल्ली दरवाजा में, जेला हिंदी भवन कथन हमन आय, हिंदी भवन कहना है, वाचनालय हमर गवर्नमेंट स्कूल के सामने में, वहां मोर रिकॉर्डिंग होइस, मोर पहली गाना। अउ वो हा ऐसे पहली स्वर परीक्षण होय रेडियो में घलो। हाँ। मगर वो अतेक प्रभावित होइन कि स्वर परीक्षण के आवश्यकता महसूस नहीं करिन, अउ डायरेक्ट मोर एक ठिन गीत रहे ददरिया, ओला गाए में हा, अउ गाना भी चाहूँ आपके सामने में भी। तो वो गीत के बोल रहिस हे, रिकॉर्डिंग जो होइस पहली रिकॉर्डिंग में, तो गीत के बोल रहिस हे, ए पिया ना लकर धकर कहाँ जाबे, तैं बता ना गरी तैं मोला खवाबे, बरदी गे बरदी चराए बर पहाटिया, भर्री रेंगे मुंशी दरोगा गौंटिया, केरा बारी बारी म गोर लेबे वो, केरा बारी बारी म गोर लेबे वो। ये एक ददरिया के गाना मोर रिकॉर्डिंग करिन ओहा। ये मोर आप मन के आवाज तो बहुत सुघर हे। तो ये वाला गाना आप मन पूरा करो ना, आधा में छोड़ दिए हो, अपन गीत ला पूरा तो करो। का ये भुला जथे, बड़ बड़ दिन के गाए गीत। हाँ, हाँ। तो आप मन अतका समय ले ए क्षेत्र म जुड़े हो, जब आप मन आघू बढ़े लगे हो, लोगन मन ला, आप मन ला जाने लगिस हे, ओ समय आप मन ला कैसे लगत रहिस हे, मतलब कैसे अनुभूति होत रहिस ओ बेरा? वो टाइम तो अतेक बताए ना, प्रचार प्रसार या प्रदर्शन के ऐसा अवसर नहीं मिलत रहिस हे। फिर भी कलाकारी ले स्कूल में गान बजान अउ गवैया बजैया मन आए तो सालाना दुर्गा गणेश उत्सव में देखे सुने मिले, तो वही मन ले हमर लगाव होइस। अउ मोर ये गीत संगीत के क्षेत्र में आना है, नाम ला उजागर होइस तेन हा 84-85 में होइस। हाँ, ये बॉम्बे रिकॉर्डिंग होइस। तो कहीं मेर सुने रहिन मोर दाऊ जी मन, यहाँ के हमर महासिंह चंद्राकर जी एक मोर गुरुदेव होथे, तो एक संस्था रहिस उनकर सोनहा बिहान। तो वहाँ अउ एक वही टाइम में बम्बई में रिकॉर्डिंग करे बर, हाँ, अपन रामचंद्र देशमुख जी चंदैनी गोंदा के जो डायरेक्टर रहिस हे, खुमान लाल जी साव हमर संगीत निर्देशक, लक्ष्मण मस्तुरिया बड़े भैया गीतकार रहिस हे। तो ये गीत मन मोला वो बम्बई रिकॉर्डिंग के समय ले मोर दो चार गीत गाए में, ओमे से मोर नाम हा एक कलाकारी डहार, अब ये बड़े बड़े कलाकार मन के बीच ले अलग एक नाम निकलिस। वो समय मोर बैतल भैया रहे, केदार यादव जी रहे, शेख हुसैन जी रहे, भीखम साहू भैया रहे, भीखम धर्माकर रहे, भैया लाल हेड़ाऊ जी रहे, अउ खुद लक्ष्मण मस्तुरिया भैया भी गाए। तो ये बीच ले एक अलग आवाज के एक नमूना मिलिस मोर आवाज में, अउ लोगन आशीर्वाद दिस वो गाना ला। अउ वहाँ वो टाइम ले मोर प्रदर्शन अउ संस्था मन में जाना भी अउ प्रदर्शन करना मोर सौभाग्य होइस हे गुरुदेव मन के मंच। आप मन ला कैसे लगत रहिस, मतलब ओ बेरा जब लोगन मन जाने लगिन कि हाँ, ये कुलेश्वर ताम्रकार जी हे, तो ओ बेरा मतलब कैसे लगत रहिस हे, कैसे अनुभूति होत रहिस हे? वो बेरा के उत्साह अउ आनंद ला, अनुभूति ला तो का बखान करौं। मगर जो एक लालायित मन ला, जो जिज्ञासित मन ला कुछ अपन मन के चीज मिल जाथे, वो जैसे बालक ला माँ के गोद में दूध ही मिल जाथे, ततेक खुश होथे। वैसने ही एक आनंदमयी अनुभूति होय बेटी, ये प्रदर्शन में, गायन में। और आज भी मैं हर गीत ला दिल से गाए के प्रयास करत हूँ, और हर गीत ला मैं दिल से गाता हूँ। और खासकर लोकगीत मन तो हमर यहाँ के पहचान हे। और यहाँ कर्मा, ददरिया, सुआ, पंड़की, जस जवारा, होरी, देवारी, ये हमर परंपरा हे छत्तीसगढ़ के। और यही मन लोकगीत हे। और वो टाइम फिर रचनाकार मन घलो वही लिखे गीत मन ला छत्तीसगढ़ी मन में गायन मन। तो ये टाइम ले कुछ गाना मन हा ऊपर आइन, और मोला रेडियो और वो कैसेट बने ओ समय, रिकॉर्डिंग बने, तवा रिकॉर्डिंग, ओ टाइम ले जानी। तो उहू ल बताना चाहूँ कि गाना मोर दू चार ठन जो रिहिस हे, ते मन ला जो लोगन पसंद करिस, तो एक रहे बेंदरा गाना। हमर इहाँ का ये सामने में मैदान रहिस बड़े, तो वहाँ देवार मन ह डेरा बना के रहे, घुमक्कड़ जाति होथे ना, अउ मन नाचा गम्मत इतना शानदार करें, मांदर के साथ में बजा के जब नाचे कूदे मन होरी, देवारी, जब पूजा पाठ के कर होथे, इनमें एक आनंदमयी अनुभूति हुआ, नजदीक में रहे। अउ पारा में हम, वो आवाज हे, वो ढाक खेत देखे ल घलो जान उखर, तिहार विहार ला, कुछ पूजा पाठ होय तो, उहू मन में कुछ संगवारी रहिन हम उम्र के, देवारी लइका मन घलो, कुछ दू एक झन मोर संग पढ़े घलो, राधेश्याम, अशोक कुमार ऐसे करके दू लड़का रहिन, वो पढ़े घलो मोर क्लास में। तो संगत मिलिस हे बालपन अवस्था में, वो ऊंच नीच वाले भेदभाव नहीं रहिस हे। तो सीखे सिखाए घलो हमन देवारे डेरा में जात, वो चीज मन ला। तो वो टाइम वो डंडा धर के बेंदरा नचा लाए। तो मंटोरा के ममा दाई धीरे धीरे, रमशीला के मौसी दाई धीरे धीरे, अरे नाच नचनी वो झुम झुम के झमा झम नाच नचनी, वो नाच नचनी वो झुम झुम के झमा झम नाच नचनी, बरसे तो पाँव तरी रुपया ठना ठन वो नाच नचनी, ये नाच नचनी वो झुम झुम के झमा झम नाच नचनी। देख इहाँ कोन बड़े दिल वाला मनखे, साहू महाजन सब बैठे बन ठन के। देख इहाँ कोन बड़े दिल वाला मनखे, साहू महाजन सब बैठे बन ठन के। काट चांदी भरे जवानी चकाचक वो नाच नचनी, वो नाच नचनी वो झुम झुम के झमा झम नाच नचनी। दू दिन के जिनगी, दू दिन के मेला, छिन भर म झर जाही सब ये झमेला। दू दिन के जिनगी हे, दू दिन के मेला, छिन भर म झर जाही सब ये झमेला। ले दे ले सस्ती महंगी सौदा फटाफट वो नाच नचनी, नाच नचनी वो झुम झुम के झमा झम नाच नचनी, नाच नचनी वो झुम झुम के झमा झम नाच नचनी। ये वो सरांगी रुझू दिखाए तेला। बहुत सुघर गीत आप मन सुनाए हो, वो बेरा मजा भी बहुत आत रहिस होही। तो ताम्रकार जी, हमर बातचीत आगू बढ़ात रहिहन, फेर बेरा हे छोटे से ब्रेक के। संगवारी हो, आप मन कहूँ झन जाहू, आगू हमन ताम्रकार जी ले अउ गोठ बात करबो। आप मन कहूँ झन जाहू, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। ब्रेक के बाद एक घाव फेर स्वागत हे आप मन के हमर पहुना मा। अउ चला ताम्रकार जी ले अपन गोठ बात ला आगू बढ़ाबो। त हमर गोठ बात चलत रही। अउ ताम्रकार जी, मैं हा पूछना चाहत हूँ, हर जो मनखे मन हे, जो पहुँचे हे, हर कोनो के ना कोई ना कोई इंस्पिरेशन होथे। आप मन के कौन इंस्पिरेशन हे? अब सबसे पहले तेरे वातावरण ला आदमी का हे, बाल मन एक माटी के मन होथे, बालपन सुलभ एक जैसे दृश्यांकन नजर आथे। और सर्वप्रथम तो पहली गुरु तो माँ बाप ही होथे, समझता हूँ मैं। बाद में समाज में आज बाद नाना प्रकार के गुरु मिलथे, जेकर से हमला सीखे बर मिलथे भी, अच्छा बुरा के ज्ञान होथे। अउ सर्वप्रथम तो खुद के जिज्ञासा हे जो हमला कोनो डहर ललायित करथे। एक भीतर केहेन ना हम, एक आत्मिक आत्मा के अंदर में, वो जीव के अंदर में एक ऐसे एक विभूति होथे जो ला जागृत करथे अउ वो डहर अग्रसर करथे। सबे आदमी प्रधानमंत्री बन जाए, सबे आदमी राष्ट्रपति बन जाए, सबे आदमी कलाकार हो जाए, ऐसे तो नहीं हो। एक बहुत ईश्वर के बहुत बड़े अनुकंपा हे कि हमर असन तुच्छ प्राणी मन ला इस चीज के अनुभूति होथे। हाँ। अउ वो डहर अग्रसर होथे हमर मन। आशीर्वाद हे भगवान के जाए। यही समझता हूँ, गॉड गिफ्ट ये है। और ओकरी ईश्वर की कृपा से ये आवाज भी है, जब तक दे है तब तक चलना ही है, समझता हूँ। तो आप मन के, क्या बोलथे, बीवी कभी बोलथे नहीं कि तैं हमेशा गावत रहिथस, मोर बर भी टाइम निकाल लिए कर कभी? हवे, एक बहुत अच्छा आप करे हो। मोर यहाँ के घर परिवार, मोर पत्नी, मोर बेटी बेटा, ऐसे कोई रोक टोक करी नहीं शुरू से भी। मोर पत्नी भी, हालांकि ओला गाय बजाए से कोई ये नहीं है। आज भी ओला रात भर अपने प्रोग्राम दे हूँ, अगर वो रात भर बैठ के मोर का प्रोग्राम देता हूँ, ओला नहीं देखे, नहीं बताओ। यदि ऐसे नहीं होते कुछ ना तो बोला, यदि आजू बाजू रहते तुझ ला लाज लागथे, लोग लइका उमर रहते तो जो प्रदर्शन नहीं, में कई बार होथे ना, बीवी मन, हाँ, तैं अपन काम में घुसे रहे, मोला मत समय दे। तो ऐसे कभी झगड़ा नहीं होइस आप मन के? नहीं, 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 बिल्कुल नहीं। ये विषय में हमर मन के अच्छा सामंजस्य हे और पूर्ण सहयोग मिलथे मोर पत्नी के भी। जरूरी हे। और मोर काम में अतेक भी दखल अंदाजी नहीं दें, काबर के मैं का करता हूँ, वो मतलब खुदे नहीं मालूम। काय कला एक विस्तृत चीज हे, बहुत गायन भर हे, ऐसा नहीं। हमन जाथन तब नाटक हे, ड्रामा हे, लेखन हे, वादन हे, बहुत से काम करथन या करे लगथे मंच में, तो वो बहुत से चीज मन ल घलो नहीं जाने। तो गायन वादन और कलाकारी बर तो मोला कभी रोक टोक नहीं करिन आज भी। हालांकि अभावग्रस्त जीवन जीथन, मगर मोला कभी एमे का मिलथे, का कमाथस, ये विषय कभी मोर ऊपर नहीं आई। हाँ। और इस, वो बताए ना, भगवान की कृपा ही है जो मोर जीवन यापन हा बड़ा ही सहज से, सरलता से निकल जाथे और निकलत हे। हाँ। और पूर्ण सहयोग रथे मोर पत्नी के, कभी ऐसे विषय में मोर बाल बच्चा से या घर परिवार तो आप मन ला आघू बढ़े में सबले ज्यादा सपोर्ट कौन करे घर में? घर में मोर माँ रहे। हाँ, वो बहुत कहीं ये पहली नकटा नाचे। हाँ, बर बिहाव से ना बारात जाए, हाँ। तो नकटा नाचे, तो कुछ भी भेष बदल के वो चल दे। कभी बही बन जाए, कभी डोकरा बन जाए, बड़ा ड्रामा रहे मोर दाई। हाँ। अब वैसने ददरिया, दादरा वदरा घलो गाए, ढोलक बजा के। ये बता फिर कभी डांट नहीं परिस का, काहे कि हमर जेन, क्या बोलते हैं, परिजन मन हे, उमन के कहना है कि गाय बजाए में कोनो कुछ नहीं मिले, काम काज करो तो कुछ हाँ, पहली, पहली कहाँ है? पहली ये बहुत ही छोटे जात मन के, नीच जात मन के काम है, ऐसे कि के बहुत मना करे। हाँ। और मोरो संग में जे गुरु मन में बाद में गेंव मैं, जैसे महासिंह चंद्राकर जी हैं, एक खुमान लाल जी साहब हैं, और बड़े बड़े और कलाकार लालू बाबा वगैरह से मिले। यहू मन का हमारे टाइम में ये सब चीज ल अच्छा नहीं समझत रहे बेटा, मगर अब छत्तीसगढ़ विकसित होत चले गिस, कुछ सुधरत चले गिस, और साहित्य संस्कृति कला डहार अग्रसर लोगन आए लगिन, तो लिखे वाले गीत घलो गाए बर मिलिस। कुछ चीज ल मन भाव से घलो हमन खुद के बना के ददरिया वदरिया गाए तैसन टाइप के। हाँ। तो वैसनो भी होए। हाँ। तो जेन गीत ये तरह से तो जेन गीत आप मन गाथव, ओखर ला खुद ही लिखथव कि लिखे हुए रहिथे आप मन के? पहली तो लोकगीत तो लेखक नहीं रहे लोकगीत मन के। काबर लोकगीत ओखरे सेती कहवाथे, जैसे बिहाव गीत हे, छट्ठी छेवारी गीत हे, जस जवारा हे, होरी वगैरह हे, ये लोक चीज में आथे। अउ वो टाइम में कायाखंडी भजन ब्रह्मानंद के, कबीर दास जी के, मीरा जी के, येला नाचा गमत वाले मन घलो गाए। हाँ। अउ फिर धीरे धीरे फिल्म विल्म में ओकरो गाना मन होइस। बाकी हमर मन के जो रहिस हे लोकगीत। हाँ। तो वो टाइम में बड़े बड़े राइटर घलो रहिन हे, हेमंत नायडू, हरि ठाकुर, मुकुंद कौशल, लक्ष्मण मस्तुरिया अउ बद्री विशाल परमानंद यदु, ऐसे अच्छा अच्छा दानेश्वर शर्मा जी, ऐसे अच्छा अच्छा एक से एक राइटर मन घलो रहिन। ओखरो गीत ल गाए के अवसर मिलिस। हाँ। अउ वइसने चलत चलत एक कभू कभू निकल जाए मन, केहेंव ना, ददरिया मन के उद्गार हे, मन के भाव हे, जो नजर आइस, लिख डारथन, ऐसे टाइप के कुछ ददरिया एक दू ठन लिखे घलो गाए। लिखे हैं, हाँ। हाँ। अउ ज्यादातर मैं ये जी, जी, बोलो। हाँ। ज्यादातर ये मस्तुरिया जी गीत जो मतलब ऊपर उठाइस, ओमे जरूर योगदान हे खुमानलाल जी साव संगीतकार, लक्ष्मण मस्तुरिया जी गीतकार बड़े भैया, इखर मन के जो गीत मन जो आज भी मोर मंच में चलथे। हाँ, अउ वो गीत के ना मोर प्रदर्शन हा अपूर्ण। तो एक गीत हमन ला भी सुना देवा। जरूर, जरूर। तो वही केहेंव ना, वो लोकगीत मन में वो देवार गीत रहे। हाँ। यही में एक ठी गीत रहे, लहर मारे लहर भुइयां, एक ठी रिकॉर्डिंग होइस हमार। हाँ। ये गीत ला जरूर सुनना चाहूँ, सुनाहूँ। जी, यहू स्वागत है। देवार कर्मा के नाम से जाने जाथे जी। तो ये गीत के बोल रहिस हे, लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी झाम डारे। ओ लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी झाम डारे। ओ लहर मारे लहर मारे, मारे लहर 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 मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी झाम डारे। जगर बगर रूप सरग परी के समान, हाय हाय परी के समान। जगर बगर रूप सरग परी के समान, हाय हाय परी के समान। काया माया भारी हावे, उमर हे नदान, हाय हाय उमर हे नदान। ये जोहत रहि गे राम, सगरे तरिया पार भाग वाले। ओ लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी झाम डारे। तरी तरी गैया चरे, ऊपर में दइहान राजा, ऊपर में दइहान। तरी तरी गैया चरे, ऊपर में दइहान राजा, ऊपर में दइहान। ये लोटत रहि गे राम, सगरो तरिया पार भाग वाले। ओ लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी झाम डारे। ये कर्मा, देवार कर्मा के नाम से गायन हमन कविता वाला। बहुत सुंदर गीत है। अच्छा प्रतिसाद मिलिस। हाँ, हाँ। तो आप मन छत्तीसगढ़ी फिल्म में घलो अपन गीत दिए हो कि आप मन खाली एल्बम ही बनावत हो? एल्बम भी बनाए ना, बहुत पहली हमार लोकरंग के फिल्म घलो बनिस गम्मतिहा, गोपी चंदा, अउ भूपेन साहू भैया के भी दइहान निर्मित होइस। अउ ऐसे तीन चार ठी फिल्म, अउ छोटे लघु फिल्म मन में घलो खुद हीरो रहे हों, नदिया के पार करके एक गीत संगीत युक्त। तो आप मन एक्टिंग के क्षेत्र में भी आए हो, मतलब? हाँ, अभिनय भी, गायन ह ज्यादा रहिस हे, बाकी कुछ ऐसे प्रतिभा देखे तो मोर गुरुदेव मन थोड़ा छोटे छोटे रोल वाला कभी दे। अउ सबले पहली जैसे हम बताएं, महावीर चंद्राकर जी दाऊ, जो हमर पुरोधा हम समझन, मोर तो गुरुदेव रहिन बहुत से चीज, मोर बहुत आखिरी पहर में मिलिन तो उनकर से सीखे ल मिलिस, सब वो मंच भी मिलिस, जेला प्रदान करिन। अउ उही में मेरे ममता जी चंद्राकर, प्रेम जी चंद्राकर, एकर मन से परिचय होइस। एकरो मन के फिर दूरदर्शन में, रेडियो में एकर मन से फिर अच्छा गीत संगीत के संयोजन बनिस। तो ओमे में हाँ एक लोरिक चंदा ड्रामा लिखाई। हाँ। प्रेम साइमन जी सर हमार राइटर रहिन हे। तो आप मन ला कौन प्रकार के गीत गाना पसंद है? मतलब आप मन ला गाते तो बहुत प्रकार के गीत हो, लेकिन आप मन ला कौन सा पसंद है? मोला लोकगीत में दे, पता नहीं, नाटक में कथा वाचन के मिली अउ उही तहाँ रोल मिले, डबल रोल करो। तो कथा वाचन भी करो अउ थोड़ा टाइम मिले तहाँ अंदर जाके रोल मर भी आओ सामने में, तो डायलॉग वायलॉग घलो दें। तो लोरिक चंदा में राजा मेहर के पाठ, तो ओला पहले खड़े साज में गान, ओकर किस्सा ला पहली गा के बताओं, ओकर बाद फिर ड्रामा में। हाँ। तो डबल रोल होए मोर। तो ओमे गाइए गणपति जग बंदन वंदन करन, जय महामाई महोबा के तोर, अकरग गुरु बहताले तोर, 64 जोगनी सुमिरौं तोर, तोरे ले गरब गुमाने मोर, तोर भरोसा बल गरजौं तोर, आल बरस दई जावौं तोर, गुरु बार झनकावौं तोर, लख 84 देवता तोर, दुबर के देवी चुड़ेली तोर, कोइर के देवी परेतीन तोर, मुँह के वो मुँह मोहनी तोर, आँखी के वो सत बहिनी तोर, सुमिरौं संत समाजे तोर, पैया लागौं मैया पैया तोर, पैया लागौं दाई पैया तोर, या बिना बोले मोर चंदैनी मोर बरिग नाई हो। जैसे कथा भी रहे, तहान चंदा के रूप के बखान के किस्सा गाना रहे। तहान फिर रोल करे बर भी आंव, खलनायक रोल मिले रहे, बाप के रोल। हाँ। तो ड्रामा करे बर भी रोल में भी डायलॉग दें, तो ओला भी करौं छोटे छोटे। तो ये ठीक, ड्रामा में निकलो तो गाना गा के जब वो नाचत मजा तो बहुत आत होही के एती भी ओती भी दोनों तरफ करे में बहुत मजा आत होही। बहुत आनंद आए। और बाल सुलभ मन के हो ना, हर चीज एक नया लगे, हर बार नया लगे। आज भी, हालांकि 50 घांव, हजारों घांव वो गीत मन ला गाए हन, मगर हाँ, हाँ। जब भी मंच में गाथन हम, तो हम लोग वही आनंद मिलथे, आज नया च लगथे हर बार, आज भी। और प्रयासे रहिथे कि हमर वही जिज्ञासित मन, वो दर्शक मन वही मया देथे आज भी। तो जेन मन आज आना, हाँ जी, बोलो। जी। तो जेन मन आना चाहत हे क्षेत्र मा, ओमन कैसे करही? हाँ, सबसे पहले तो आपके पास समय रहना चाहिए। कलाकारी ला आज जो संरक्षण संवर्धन मिलना चाहिए, वो नहीं मिल पात हे कहीं बात, मतलब कलाकार मन ला। और आज शिक्षक रूप में घलो देश परदेश के विदेशी भाई मन घलो नौकरी चाकरी में आए, तो लोग लइका मन, सबे भाषा भाषी के लोग मन एला सीखना जानना, डांस करे ला आथे। हमर इहाँ घलो अभी ग्रुप चलत हे, सबे जात के आथे। जरूरी नहीं है छत्तीसगढ़ी में या छत्तीसगढ़ी मन में एला करें। देसी परदेसी भाई घलो लोग लइका मन हमर शिक्षक रूप में ले। और आने वाला कल भी हमर यही कहना चाहूँ मैं, हाँ, कि कलाकार मन बर कुछ नियम हो तो आने वाला एकर पथगामी होही। अभी का है, लोक कलाकार मन बर कोई संरक्षण नहीं। अब ये देख, हमर मन के तो वही हाल है, कोरोना काल चलत हे। हाँ, तो महाकाल कोरोना आगे, हमर मन के देवैया लेवैया का खात हन, का पियत हन, समाज कोरोना ले तो पूरा देश पीड़ित है। हाहाकार मचा दे। और खासकर हम कलाकार मन तो अउ मरे बिहान हो गए। जेकर नौकरी चाकरी है तो हवे थे। हाँ, हमर मन के तो नौकरी चाकरी नहीं, एक आधार रहिसे कलाकारी है, एकर प्रदर्शन करके अर्जन करन अपन, वो भी नहीं हो पाते। तो यही मोर कहना है कि आने वाला कल अगर शिक्षा दीक्षा के रूप में हमर युवा साथी मन एला ले दिहें, तो हमर सरकार से, राज्य से ऐसे कुछ नियम होना चाहिए कलाकार मन बर कि एला शिक्षा के रूप में लोकल फोकल ला प्राथमिकता मिले। छत्तीसगढ़ के ही नहीं, हमर हर क्षेत्र, प्रांत, राज्य के वही हाल है लोक कलाकार मन के। हिंदुस्तान के सबे लोक कलाकार, छत्तीसगढ़िया गरीब है, इसे कितनी कहा, हाँ। बल्कि हमर यहाँ बहुत ज्यादा खुश है दूसर जगह के अपेक्षा। यहाँ के लोक कलाकार मन बहुत अच्छा से रथे मन समाज के। हाँ। बाहर के मन तो वही हाल है बकरा मन के। हाँ, खासकर लोक कलाकार मन के भाई। तो मैं ये कहना चाहूँ, ये लोक कलाकार मन ला संवर्धन, संरक्षण, एकर व्यवस्था, एक नियम हो और राज्य से घोषणा हो एकर बर, तब तो ये आने वाला कल ह शिक्षा के रूप में एकर पथगामी होही। नहीं तो सरकार अभी तो कुछ नहीं दे, मात्र सम्मान भर देथे। हाँ, और सम्मान से पेट नहीं भरे, यहाँ तो मोर तरह गंजाय पड़े सम्मान की। अभी ये दे बहुत बड़े भागी आदमी हो, एक कलाकारी में मोर 2019, अभी ये दे 19 में मंदराजी सम्मान से विभूषित करिस मोर छत्तीसगढ़ सरकार मन ला मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और ऐसे भी एला, कला ला और कलाकार मन ला बहुत जरूरत है ऐसा संरक्षण संवर्धन के। हाँ। और बुजुर्ग होथे तेनो मन और अवैया कलाकार मन ला घलो कुछ एकर मार्ग बनही, रास्ता बनही, तब तो एला शिक्षा दीक्षा के रूप में आगे बढ़ाए। मात्र सम्मान पाए बर एला पढ़न लिखन या कलाकारी सीखन, ये तो कहना अनुचित है। तो का का परेशानी के सामना करे ला पड़थे? मतलब ए क्षेत्र म आघू बढ़े ले पहिली बहुत सारे परेशानी के सामना भी करे ला पड़त होही। बहुत, बहुत। एक तो अभावग्रस्त कलाकार होथे, बताए ना, गरीब स्थिति के हमरे लोक कलाकार मन प्रायः सबे बड़े कलाकार हो या नौकरी चाकरी हो या पढ़र आदमी, दाऊ महाजन नहीं। प्रायः ये तो कहो ना, कलाकारी जेकर कर कोई काम नहीं है, वो कलाकारी करे तो सबसे फालतू काम समझत रहे। जेकर करा दूसर बुतच नहीं, वो कलाकारी नहीं, एमे जतेक ज्यादा अच्छा कर सकथे, वो दूसर काम में ओतेक महत्व नहीं दे सकथे। हाँ, साथ में दूसर काम भी करे, ऐसे। नहीं होवय कलाकारी बरे नहीं। एक झन आदमी, ये देखे हो ना, तुलसीदास रामायण के बेरा म अकेल्ला भले लिख दिस होही रामायण ला, जब वो लीला करे ल जाथन ना, तो बड़ा तकलीफ होथे। आप समझ सकते हो, एक लेख ला जब प्रदर्शन करे के टाइम आथे, तो कलाकार, ड्रेस, पहनावा, ओढ़ावा, बाजाना, रुंजी अउ मंच आदि सब बहुत झंझट करथे। तेला जिज्ञासित मन हो के भी, करने वाला हो के भी हमन नहीं कर पान। तेकर सेती दाऊ महाजन मन के संगत मिलिस ओ टाइम में, तेकर से हमन ला एकर संरक्षण मिलिस ओ टाइम में कलाकार मन ला। तो ये ह आगे बढ़िस, सबे आगे भी बढ़े के संभावना है। हाँ, हाँ। अब वही बात है, अपेक्षा रखूं मैं तो समाज से भी कि कलाकार मन ला प्रोत्साहन दें, ऐसा सरकार से भी, राज्य से भी ऐसे कुछ नियम हो इंकर मन बर, ताकि आने वाला कल एला हमर शिक्षा के रूप में, ज्ञान के रूप में पथगामी हो। तो जात जात हमन पूछना चाहत हन कि आप मन लोगन मन ला का संदेश देना चाहत हव अपन कति ले? हम तो सदा जवान किसान धरती माटी के ही गीत गाए हन। हाँ। बेटी बेटा हो, हमर जनता जनार्दन के ही गीत गाए हन। अउ हम तो यही कबो, जात जात सब झन ल नमस्कार प्रणाम होत करत, ये कोरोना काल ले बांच के रहो, निर्देशित रहो, सुशासित रहो, दिशा निर्देश ला मानते हुए जीवन यापन करो। जीवन रही तो अगले साल अउ फिर बहुत परिहार मना लेबो खुशी के त्योहार का। हाँ। अभी तो यहू कहूँ अभी तो सावधानी कि नवयुग ला हम सुघर बनावन। हाँ, सावधानी रखें। नवयुग ला सुघर बनावन, छत्तीसगढ़ ला स्वर्ग बनावन, नदिया तरिया के अमृत धारा ले महतारी के चरण पखारन, खुशियां बगरे सबो के अंगना, भजन प्रभु के गावन, जनता जनार्दन संग बतियावन, उन्नत कौशल छत्तीसगढ़ प्रदेश बनावन, कोरोना मुक्त घर परिवार बनावन, बेटी पढ़ावन, बेटी लिखावन, कुपोषण ल दूर भगावन। यही आशा विश्वास के साथ आप सब ला कुलेश्वर ताम्रकार जी नमस्कार, प्रणाम, बंदगी, अउ आपो मन ला धन्यवाद। आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आप मन के गोठ बात बहुत अच्छे लगिस हमन ला, बात करे म बहुत अच्छा लगिस हे, अउ हमर दर्शक मन बहुत खुश होही आप मन ला देख के। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, नमस्कार, प्रणाम, बंदगी। त ए रहिस हमर पहुना ताम्रकार जी। अइसन ही पहुना ल लेके हमन वापस लहुटबो, फिर हमर कार्यक्रम, हमर पहुना ल लेके। आप मन कहूँ झन जाहू, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।